हाँ। हन हन माछी दन दन पिल्लू लहू पीज के पमार चलैया। महात्मा जी, हमरा भैया के। हाँ, यहाँ के भैया के। हे हो किया बोली। हे जय मत रानी। हाँ। ओहो गद पर देखियो सरकार की कर लके है। की कर लके है? हे जय मत रानी, देखा तुम्हार एके देखी ते चल की ए, ठीके छे गे। देख लियो सब कुछ छोड़ हे के गे हे, एके फोड़ै छी कथी ना? ए, हमरा ने रहने ने कहना छम। हे गे। चलू चलू बाबा, चलू सब चलू। के भगा देबी हे गे। देख लियो केना करै छै। हे, एके जोगियो महात्मा के तू नहीं रह देबी। ओकरा भगा दियो एतऽ से। आगे। हे ना देखियो, ई हमर पन्ना देखियो। हे यो बाबा, कीन के दे दे। हे ना सुनियो ने, उ त कीन के दे देबै, कोन देबै नहि देबै, सब कुछ छोड़ के। हाँ। आई दहिए चूड़ा वाला पार छै। हे यो बाबा, लबका देब अहाँ के कीन के, ओहिमे दही चूड़ा आम चूड़ा सब रहत, बुझलियै ने? अहाँ जे काम करै छियै से काम करू। हे जय मात रानी। हाँ। उ कोरियो गत पर यहाँ के भैया के हाँ। 12 बरस वनवास लिख देलकै। अरे बाप रे बाप, वनवास हो जेता? वनवास 12 बरस के मिली बा। महात्मा जी, भैया के कारण केना हम रहबै ये दुनिया में? सुन लियो ने। हाँ। अगर नहीं हमर बात रखबै तऽ हम चलि जेबै अभियो। नहीं नहीं बाबा, अपने के बात जरूर रखबे की। रखबै ने? हाँ। ना, पहले यहाँ सत करियो तब हम। हे यो बाबा, गुरु चेला में की सत होइ छै? ना। बाबा? पहले सत करबै तब हम कहब। सत करैये पड़ता। हाँ, सत करबै तब कहब। हे हो ये कसाता करियै महात्मा, साथ में हो तो सारा हो कारिया, कारिया में हो पंपा हो पूरना नागार में। अब तऽ तू सत कर लेल। हे हो जय कोई छाला न कराता, नरक में ये बासा हो गई तई, हई त जोगी जियो नरक में यौ अब बात। महाराज, सत कह लेली अपने से, जे अपना से छल करते ने ओकरा नरक के भोगे पड़ते। हे जय मत रानी। हाँ। आब तऽ तोरा कन्हो भागे के रास्ते नहि छै। से की भेलै बाबा? आब कोनो रास्ता छै यहाँ के भागे के? नहीं बाबा, अपने से तो हम सत कह लेलिए है। सत कह लेलियै ने? हाँ। आब तऽ हमे कहि सकै छियै ने? कहियो नहीं। ए जय मत रानी। हाँ। उ कोरिया तोरा दुआर पर आबि रहल छै। हाँ, कखनी एते बाबा? उ आबै हेतै, आबियो गेल हेतै। हे ये बाबा, भैया हमर द्वार पर कखनी एते? उ पहुँचैये वाला हेतै। हे यौ, एकेटा भाई एगो बहन छै, केना कह भैया तू चलि जा? हमे ओते बात नहि जानै छियै, यहाँ के चारिये गो रहती तऽ की भए जेतियै? बाबा, भैया के नाम केना कहबै भैया तू चलि जा हमरा द्वार से? हे जय मत रानी। हाँ। तू हमरा से छत के सत के लेलही। हाँ, बोलियो। अगर सत के पालन नहि करबह तऽ नरकवास भए जेतौ। नहीं बाबा, अपने जे कहबै ओकर पालन करबै हम बाबा। करबह ने? हाँ, जरूर करबै। हे जय मत रानी। हाँ। तोरा दुआर पर तोहर भैया आबि रहल छै। हाँ। ओकरा मान आदर नहि करबह। हे भगवान, भैया के मान आह्लाद नहीं करबै? कुछ न, कुछो मान आदर न। किया बाबा? ए जय मत रानी। हाँ। अगर वो दुर्बल हो कया अगर तोरा द्वार पर चली एतै हाँ। ओकरा की व्यवस्था करना छै? की करबै बाबा? फुच्ची में पानी और खप्पा में घोर सतुआ। ओकरा देना छै कतऽ? कतऽ देने छै बाबा? खंटल तराय जे छै टूटल फूटल, उ लए लेतै घोड़ा घोरसर में, ओकरा बिछौन कए देतै वही पर। जानै छियै? हाँ। कोढ़िया के घोड़ा के लिट्टी बहुत बड़ी अछि। बाबा, अपने हमरा से छल कए के सत्य करा लेलिए। केना के भैया के हम कोढ़िया बयस में घोड़ा घोड़सार में देबै? और सुना ना। ए हे जय मैत्रानी। बोलियो ने बाबा। अगर जब तू भैया के मुंह देखबा, ओकर लहू पीज के पिल्लू माछी जे उड़ के अगर शरीर पर चल जेता, तोरा कोढ़िया भए जेता। और घर मकान पर अगर उड़ के चल जेता तो घोर मकान ढह ढन मना जेता, घोड़ा हाथी जे छै से मरि जेता। बाबा, आखिर हमरा करनाइ की छै? अगर उ तोहर भैया तोरा दुआर पर अयता, ओकर भेंट मुलाकात नहीं करियो। हम भेंट मुलाकात नहीं करबै? ना, भेंट मुलाकात नहीं करियो। हे यो महात्मा जी, जब हमार भैया आवे रहे ने तो भैया के भोजन कला आंचल से हो गई रहिए। हे होया चरा पबई साई के महात्मा, भैया जी के भोजन मा कराबियै। करबियै बाबा हो पंपा हो पूरना नगर में। ए! उ तऽ जे दिन के समय रहे ओहि दिन में ने। हाँ महाराज। आब ओहन आदमी के दुआर पर रख सके छै? केना के कहबै भैया तू चलि जा हमरा द्वार पर से? ओकर उपाय हम बता ने दै छियै। बोलियो बाबा। ओकरा से तऽ यहाँ का भेंटे मुलाकात नहीं करना छै। हे जय रानी। हाँ, बोलियो ने। तू घर में झूठो सोरी साज दिया और नौरी बानी जे सब बतलिया जाए, हाँ हाँ फुच्ची में पानि, खप्पा में घोर सतुआ, उ नौरी बानी लगा के भेज दिया घोड़ा घोड़सर में। भैया के? भैया के। और उ नौरी के तू कह दिया, गे नौरी, भैया ये तो कह हमार बहिन कहाँ छै? तो तू नौरी का बता दिया, गे नौरी, तू कह दिया हमरा तोरा बहिन के परसोती भला लड़का भला आइए। और सुना, ओकरा कोर फूटल छै, मुइन की करिया एक मुट्ठी नौरी बानी दिया दिया। ओकरा दोर बैठ के कह दिया, गे नौरी, पुरबा बहै छै लहाल, तोरा भगना के पुरबा बहुत बैरी है छै। 5 हाथ के टाट बनाए दा ताकि पुरबा से बच जेतै। ठीक छै बाबा, ठीक छै, जरूर कहबै। अपने अपने जे आदेश करबै, हम तऽ सत्य करने छै ने बाबा। तऽ ठीक छै, आब हम जा सकै छियै ने? ठीक छै बाबा, अपने जाइयो, जरूर करबै। जे सब बतेलियै सब कुछ करियौ। ठीक छै बाबा। हे हो पवन वीर, आ देखा जाय रानी के चुगली लगा देलियै। आई कोई के भाई बहिन जन्मल है एके कोई के से बहिन के भाई से ने भेंट मुलाकात करे ले देबै। चला चला पवन वीर। हाँ के कहा के लही किया न दैया गे नानकी गे तू दरिया के सौलखी, आब दुलरी गे रानी गे नाद नजदीक। सोलखीदार एहि ठंडा में कनो जाइ छियै घुरा लग तऽ छौरी गे करैत रहै छै। हे गे, आइ देखी जे अपना द्वार पर महात्मा अयले रहे सोलखी, हमरा से छल कए के सत्य करा लेलकै। हाँ। हे गे, कहै छै तोहर भैया कोढ़िया बयस में आबै छ, हाँ। तू भैया के मान हिलाद नहीं करी हो। आब की करबै? हे गे सोलखी, कल के हे रानी जी तू झूठे सोरी साइज ली हो। ओना तऽ तोहर धचरो लागै छौ ठीके परसौती रे। बुझली ने? हाँ। हे गे, कहलकै सोलखी नोरी के कही हो, हे हे गौठा में आगि दे के ओसार पर राखि देता, आ भैया के कही हो घोड़ा घोड़सार में दे अयता। हे गे रानी भोजन माँ। करत। हाँ। ऐ संसार में सब कुछ मिलतो, एक कोख के जन्मल भाई बहिन ऐ दुनिया में नहीं मिलत। हे गे, बात तो तू तखने से कता गेली रे सोलखी, किया बिसरल सोग हमरा याद पारै छी। हे गे तेज दे बौपा राना सौलाखिया, भैया जी के का रणमा के मामा हूँ, मार जाई बउगे पम्पा के पुराना नागार में। के यो हमारा के तई नरानी गे कच कयालू गे सोई गदे तई गे हमरो कभो जाना के रानी माँ के यो कहतई हमारो गे तू लड़िए के रानी। हे विपत्ति के बेर में न सौलाखी, के करो न कोई के होइए, नाही भई छै गे दुनिया के काना संसार में। विपत्ति के गे बेर में गे रानी माँ। ककरो नहीं गे कोई के होइए, नहीं होइया दुनिया के साना सनसा। ए हे गे सोलखी, आब तू ठीके लागै छी परसौती रे। हे ने सुन ने, ठीके छै सोलखी, हम जाइ छियौ। अगर भैया अयतौ तऽ भैया के तू खपटा में घोर से तू भोजन दिहे। भगवान एहने बहिन सबके होइए, तू तऽ सबके सिखा दे। हे गे, सबके नहि सिखेबै सोलखी, हमरा भगवान के चूक में चूक गेलियै सोलखी। देखली महात्मा जी सब करा के चलि गेलै। अगर अच्छा। ओकर बात नहीं राखै छै सोलखी तऽ हमरा नर्क में वास होतै। अच्छा माता जी, कोनो बात भेलै भए के कहूँ भूलबी? हे गे, भैया के नहीं भूलली, छल से सत करा लेलकै सोलखी। तू तऽ देखै में बड़ा कोमल लागै छै, लेकिन तू चंडाल छी नहीं गे? हे गे, चंडाल नहीं छै, किया तू सोलखी एना बोलै छी? अच्छा, के कहतौ तोरा परसौती भेलै एखन? हे गे, काथी ले तू करै छै सौलाखिया, एहना के बा चनिया बोलै छै, नाही बोली है पम्पा है पूरना कार में। ए सोलखीदार, एहन बात नहीं बोलबे ठीक। तू जे बोलै छी ने हम ये संसार में नहीं बचबो। ठीक छै जो। ठीके छै, हम जाइ छियौ। जो। अगर भैया अयतौ तऽ तू मान हिला क्या दिहो। सुकन बाबू ठीक छै रानी माँ जो। आगे चलिए बेलकैन रानिया अपना हो भा मनमा हो भैया जी दैया रानिया हो अपना गे माँ महाला। चलिए मैं यही दिलकैया रानी माँ अपना यही बा बनमाय जाला यही अपना यही बा हलिया रानी माँ चल भेलई अपना यही बा हलिए बाबू अपनो ये माँ हलिया ये झूमलई झूम गेलई अपनो ये माँ हलिये रे हे रे। कोयली। हाँ गुरु बाबा। एक कुछ दूर और बहन के द्वार बचले। के बहिन के दुआर बचलही बहन के भेंट का भगवान के कल पुरैला जयबै।